बताइए। बड्डा कूलर बंद करया, छोटा। राम राम, नमस्कार सभी दोस्तों को। आज भाई देखो एक और मुर्रा के दो बेजोड़ नगीने, पूरी डिटेल इनकी देंगे भाई। और साथ में जो है एक लाजवाब कटड़ी और एज मात्र और मात्र अभी जो 16 तारीख आएगी, जुलाई की 16, उसको 13 महीने की होगी भाई कटड़ी, 16 जुलाई को। दोनों माँ बेटी आप साथ में देखो। और पहले भी इस झोटी की मैंने एक वीडियो बनाई हुई है, अजय भाई है बिंदरौली पशुपालक मंच, उसके ऊपर भी 25 मई को ये जब ब्याई थी, जब 9 दिन की ब्याई थी, उस टाइम भी वीडियो इस झोटी की पड़ी हुई है। जब ये छः दांत दूसरे ब्यांत में थी, अब तीसरी बार ये ब्यावेगी भाई। और कटड़ी का फादर जो है, उसकी भी डिटेल देंगे। पहले आप कटड़ी देखें, मात्र 13 महीने की नहीं, 12.5 महीने की होगी, क्योंकि 13 की तो इब होवेगी। इब्बी भी दे ले दूध का लोभ कर अपनी माँ का, देखिए। आज भाई कुकी भाई ने इसकी कटिंग करी है, सुंदर के छोटे भाई हैं भाई। कुकी, किसी है कटड़ी अपनी? भाई, इस झोटी की मैं एक बार डिटेल स्टार्टिंग तै दे दूं, जिन भाइयों को ना पता हो। या बडाली भैणी गांव है अपना, भैणी चंद्रपाल, वहाँ से नितेश भाई को दिलाई गई थी दो दांत, जब इसने निकाले निकाले थे उस टाइम। और उस टाइम भी इसके नीचे थी कटड़ी, किस बुल की थी वो आपां नै नहीं पता था। फिर ये नितेश भाई के पास 10 महीने की लगभग ब्याई थी, 10 या 11 महीने की, और 1 महीने से कुछ ऊपर थोड़ी बहुत प्रेग्नेंट थी ये। जब दूसरी बार इसको आपां ड्राई लेकर के आए, ये अपने दल्ले भाई को दिलाई थी, ड्राई जिस टाइम थी ये, 10 महीने 11 महीने की ब्याई में, खारकी में और कमज़ोर हालत में, उस टाइम भी इसका 10-11 किलो दूध था भाई कुकी, जब हम ले आए थे। और लंबा टाइम दूध इतना दिया कराया, चाहे इसने भाई तू ब्यांदी ब्यांदी ने दूध काढ़ी जा, बहुत लंबा दूध देवे या। फिर भाई नितेश के प्रेग्नेंट होकर आई थी या, उस टाइम हमने नहीं बेरा था किस सीमन तै, बाद में बेरा पाड़ा डॉक्टर पे नितेश भाई ने। 147010 जो अपना एचएलडीबी का बुल है, उसकी तो या कटड़ी है। फिर अब की बार इसके सीमन जो लगवाया, खुद मन्ने बलजीत भाई है सात रोड से, जो सीमन सप्लायर हैं अपने आड़े, अपने एरिया के, उससे भाई से 102699, उसका सीमन इस झोटी को अब की बार मन्ने खुद लगवाया भाई। और जो पिछले ब्यार ये कटड़ी है, ये 147010, कुकी खोलिए एक बार, 147010 की है भाई। एक बार नीचे से भी कटड़ी को दिखावांगे। पहले आप गर्दन की लंबाई, फेस, हाइट, लेंथ, वो देखें कटड़ी का। रोके कुके बे, में मोरनी बरगी घेटी। और पुट्ठे का तो भाई लाजवाब पुट्ठा है झोटी का। और या कोई घणा हा दूध नहीं पी रही भाई, एक नॉर्मल एक किसान की केयर में है। और नीचे से देखो कटड़ी को आप पहले, बस। हाँ, बोल मड़ी, बस, बस, बस। उरा लिया कुकी एक बार। बस माँ धोरै लिया, माँ तो दूर कौन जाकर राजी है मड़ी भी। तो भाई ये देखें भाई दोस्तों, जबरदस्त कटड़ी जो आगे आने वाले टाइम में इसने बनना है, बनना पड़ेगा। बस, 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 बस। थनों का गैप जो है वो अब से पहले आप देखें कटड़ी का। और माँ का गैप भी भाई इसकी, मैं जो ये जिस टाइम पे ब्यात आ रही थी उस टाइम की वीडियो मैं स्टार्टिंग में ज़रूर लगाऊंगा एक छोटी सी, और लास्ट में भी। पहले ब्यात में दूध 17-18 किलो नितेश भाई के पास। दूसरे ब्यात में दूध, जिस दिन 9 दिन की ब्याई की वीडियो बनाई थी, उस दिन 17 किलो था। दल्ले भाई के पास 21-22, 21-22 दूसरे ब्यात में। अब तीसरी बार है। तो भाई, ऐसा ऐसा पशुधन बहुत कम देखने को मिला। इस झोटी में एक तो क्यूंकि खास बात बेरा के होगी, न्यू कोनी आपां ने अब किते तै ले ली, या दो ब्यात अपणा हाथ तळा रह रही है। एक तो एक घी बहुत है भाई, दूसरी या लंबा टाइम इतना दूध देवे, जो एक आपां घरेलू कहा करां ना भाई, बहुत नट दिए नी, न्यू है या। और कद काठी का तो जोड़ ए नहीं भाई, बहुत जबरदस्त कद काठी की झोटी है। और इबकी बार तो पिछली बार अजय आली वीडियो में तो बढ़िया, बहुत बढ़िया राजी कर राखी है क्यूंकि या थण इतना दोरा गजब का और इतना इतना एक बना तो ज्यादा ज्यादा गैप हो जा थणां का, जब जिस टाइम पे ब्यात आवे है। और एक एक नस देही पे देख लो, एक एक नस अलग अलग। तो इबकी बार झोटी मन्ने भाई बहुत अच्छी उम्मीद मान के ली है, मिनिमम मिनिमम 24 किलो दूध की उम्मीद मान के ली है। और झोटी है रूप, ये देखो, और गेलां कटड़ी भी ली भाई, दोनों माँ बेटी कट्ठी ली। फादर कटड़ी का 147010। अब की बार झोटी प्रेग्नेंट 102699 से। और अब की बार उनके पास एक और झोटी है दलेर धोरै, वा झोटी भाई PC 574 से प्रेग्नेंट है, HLDB के ऊपर मेन मेन ज़्यादा विश्वास है। दूसरा भाई अपने सम्राट बुल है, बजरंगी लिजवाना है, कई बुल और हैं, दो चार बुल भाई जो अच्छे, बहुत अच्छे बुल हैं, जिनका एक मतलब फील्ड में रिजल्ट आने लग गया, जिनकी कटड़ियाँ बहुत अच्छे दूध पे आने लगी। एक नॉर्मल भैंस की कटड़ी भी बहुत अच्छा प्रदर्शन कर रही हैं इन बुलों की कटड़ियाँ। चार पांच बुल हैं जो, एक आधा और भी होगा भाई, कोई न्यू कह दे भाई, यो तो उन नै बतावै है। कई हैं बुल ऐसे प्राइवेट जो भरोसे लायक हैं, सभी नहीं हैं भाई, क्योंकि सीमन में जो धांधली है वो बहुत ज़्यादा होने लग रही है। बुल सीमन तो देवे है 100, उसकी खपत हो है 1000, बाकी 900 सीमन जो हैं वो फ्री के नकली आवे हैं, दूसरे झोट्यां का भरवा के और मोहर अपनी मार दें। तो बुल का चयन करें उस टाइम सोच समझ के, बिल्कुल तसल्ली करके अपना सीमन का चयन करें। ये देखो भाई, कैसी लगी झोटी अपनी। और अभी इसका रह गया भाई पूरा करेक्ट एक महीना। अब जो 5 तारीख आएगी, उस 5 तारीख तक एक महीना रह जाएगा इसका ब्याण का। मान लो एक महीना और आज 5 दिन ये बाकी हैं इसके ब्याणे के। और दूध तो छोड़े न होए होंगे इसने 20 एक दिन पे। अर इबकी बार भी इनती कह के छुटवाई कुकी, ना दूध के लोभी, दूध नहीं छोड़ देवां जमा। और भाई काटड़ी झोटी तो दो चंदे बाद बनेगी। इसकी माँ ने खरकी ने 17-18 दिया, तो या काटड़ी कुछ ना कुछ हटके काटड़ी बनेगी, क्योंकि ये माँ से तो अभी भी बहुत ज़्यादा सुपीरियर है गर्दन के मामले में। माँ जितनी गर्दन तो इसकी अब है, पीठ पुट्ठा है और 12.5 महीने की हुई है, 1 साल की ला लो, 15 दिन ऊपर। बताना भाई आज कमेंट करके अपना जो पशुधन है वो आपको कैसा लग्या मुर्रा का, और जो डिटेल बताई है वो जेन्युइन बताई है या गलत बताई है, क्योंकि इसकी तो पहले भी वीडियो, जब ये ले आए थे ड्राई, उस टाइम भी वीडियो मेरे चैनल पे होगी, और फिर अजय भाई के चैनल पे भी इसकी वीडियो है जब ये ब्याई थी उस टाइम। कटड़ी पैदा हुई थी, नितेश भाई ने सीमन लगवाया था 147010 का। इधर वो अपने भोलेनाथ हैं। अरे वो विकास है, इसने झोटी ने नून ले जा, फिर अड़ा उसने लिया अपनी चंद्रमुखी ने, उड़ै ले जा कूण में, ले रे झोटी ने, कटड़ी ने और नून बांध पहले। हैं? इब्बा ना लिया मुन्ना, रुक जा 1 मिनट, आड़ बांध दे। कटड़ी नू उरा न बोल दे। नून बोली ने, नून। ढीली कितनी बांध राखी है, करड़ी करी ने। बस, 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 बस। ले। तो वो दोस्तों बताना जरूर। और जब पूरी तैयारी पै आवैगी झोटी अपनी, बस बस रोक ले, अरे रहने दे, उस टाइम भी भाई पूरी वीडियो बनावांगे फुल। अब की बार अडर दिखावांगे भाई, बिगेस्ट अडर क्या हो है, जो बिगेस्ट लिखते हैं, बिगेस्ट अडर अब की बार इसका दिखावांगे। पिछली बार भी बड़ा ज़बरदस्त अडर था इसका। चले नूनू। बस। तो भाई, या अपनी भाई चंद्रमुखी, जो वीर भाई वाला मलंग है, उसकी रियल सिस्टर। उरा नै बांध छोटा, कड़ै गै। उरला के, उरला के, बड्डा के, उरला के, उरला के, लाई ने। भाई, जमा कमजोर होगी थी, इब झोटी बोहड़न लागी है। चले, चल नून चल, चल। छोड़ बे कटड़ा। और टाइम हो गया, और क्या छोड़ोगे? तो ये है दोस्तों, एक जो बड़े अडर की झोटी थी फर्स्ट टाइमर, वो अपनी चली गई है। अब फिलहाल मुर्रा का पशुधन तीन तो यहाँ है और तीन महम वाली डेयरी में हैं। तीन गायें यहाँ हैं, छः गायें वहाँ हैं। ये आज के दिन मान लो टोटल 16-17 की संख्या में गोधन और भैंसवंश है अपने पास। दो फर्स्ट टाइमर झोटी हैं वहाँ और एक तीसरे ब्यांत की है। ये अपना जोरा है भाई, जोरा 2 महीने का, 6 तारीख को हो जाएगा, 6 को 7 को।